दोस्तों, आज आपने एक बहुत अच्छी ज्ञान री बात सुणाऊं कि देखो, होणी ने कोई नी टाळ सकिया, जो होणहार बलवान है, तो होणी अवतारां ऊं भी नी टळी। तो देखो, इण होणहार ने कोई टाळ नी सकियो। इण टॉपिक माथे आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। और अब सुणो दोस्तों, आ एक बहुत ही अच्छी होणहार बलवान, जो होण जोग लिखियोड़ो वे, बो कदेई नी टळिया करे। अब विकास जी, एक समय री बात है सा। हाँ सर। तो देखो, एक गांव रे मायने एक साहूकार रेवे। हाँ सर। तो देखो, समय समय पर होत है समय समय की बात, एक समय पर दिन बड़ा और एक समय पर रात। हाँ सर। तो विकास जी देखो, हरी इच्छा प्रबल होया करे है। जणे कवि कांई कह्यो, राम तो नहीं जाणियो सीता रावणों ली जात है, और गौतम ऋषि नहीं जाणियो कूकड़ा में तोत है, और कैरवां नहीं जाणियो आ पांडवां में राम है, गिंधारी नहीं जाणियो इण अंधेरी में आंब है। अरे कहत है कृपा राम सुणो हो बिहारी लाल, तो होतबा री वार्ता तो होतबा सही होत है। हाँ सा। तो विकास जी, जो होणहार वे है, वो अवतारां में नी टळियो। कारण सिया का हरण, मरण दशरथ का, और बन बन राम फिरे। अरे समझ राजा, एक लिखियोड़ी नहीं टळे। हाँ सा। अब विकास जी, वो जको साहूकार बहुत ही मतलब यूं संस्कारी परिवार रो सेणो आदमी, आपरो है जको धंधो करे और कदेई फालतू रे मांई झूठ बोलणो, किण में दगा करणा, किणी निंदा चुगली करणी, इण चीजां रे बो खने ही रहतो कोई नहीं। अब देखो विकास जी, धीरे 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 बातां रा दिन बेगा ही जावे है। तो पहली रे जमाना रे मायने विकास जी, देखो ए मोटरां, गाड़ियां, कार, कनाड़ा फोड़, कनफड़ा तोड़, ए साधन होता कोई नी। हाँ सर। उण टेम रे मायने ऊंट गाड़ी, बैल गाड़ी, घोड़ा गाड़ी और ए ऊंट बैल ए साधन होता हा। हाँ सर। अब विकास जी, ओ साहूकार कांई करियो, इणो नाम कांई रामलाल। हाँ सर। अब ओ रामलाल रे गांव 8-10 जणा कह्यो रे भाई, हरिद्वार अपणो तीर्थ है और संग बणान हालां भाई, देखो एका दूका आदमी हूँ जाईजे कोनी, पहली थोड़ो मनुष्य ही कम होन हुनियाड़ ज्यादा ही, जणा एक दो आदमी लंबी मुसाफरी में विकास जी डरतो हो। हाँ सर। अब वो रामलाल बात करीन गांव रे मायने 10-15 एक आदमी संग बणाई परा, अर उठूं आपरा है जको खर्ची बीजी ले, पाणी रा हाथे है जको दिवड़ियां बीजी ले ली। अर सीधा है जको हरिद्वार रवाने होय गया। अब विकास जी, बातां रा दिन बेगा ही जावे, 10-15 दिन रस्ते में लागा है। और ए सीधा है जको हरिद्वार गंगा रे तट माथे पहुंच गया। अब विकास जी, हरिद्वार माथे जाय शाम रा रात रिया है और सुबह गंगा गुरुजी आया तो आप आपरा अलग अलग, बो के नी यजमान वे ज्यूं बे आपरा खाता, बही खाता खोलन देखिया। हाँ सा। अब उण टेम में वो रामलाल देखन बोलियो, गंगा गुरुजी, अरे म्हारे खासा सालां हूँ म्हारे एक मन रे मायने इच्छा बात है। हाँ सा। और मैं आपने पूछूं, क्यों आप इण अपणे हिंदू सनातन धर्म रो तीर्थ है गंगा जी, और इण गंगा जी रे ऊपर थे पंडित हो, इण कारण सूं थाने मैं आ बात पूछूं तो म्हारी शंका दूर होय जावे। तो देखो दोस्तों, उठे गंगा जी तो काफी एरिया रा लोग है जको अलग-अलग उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, चार ही खूंट रा लोग बठे तो आवता विकास जी। हाँ सा। ओ देखन बोलियो, रामलाल कह्यो, गंगा गुरु जी, म्हारे जको म्हे भाई हां दो, एक म्हारे छोटो भाई है और एक बड़ो हूँ मैं, दोनों भाई म्हे शादीशुदा हां, अर म्हारे माता पिता है कोई नी। हाँ सा। तो मने जको मैं कठी बूढ़िया ने बात करता सुणिया के भाई एक धर्म भाई होणो जरूरी वे। अर बो ई जे कोई द्वारिका है, त्रिवेणी संगम है, हरिद्वार है, बद्रीनाथ है, उण जागा अगर धर्म भाई बणावे तो बहुत ही अच्छो जको पुण्य रो काम है। अच्छा। तो विकास जी ओ कह्यो, सा म्हारे धर्म रो भाई बणावणो है। पंडित जी कह्यो, रे भाई बहुत अच्छो काम है, और थारे जो थाने बढ़िया कोई आदमी लागे ढंग रो, बिने थे थारे धर्म रो भाई बणाय लेवो। अब विकास जी ओ रामलाल ऊबो ऊबो विचार करे, अर गांव रा बे कानी कानी आपरा गंगा में नावण करे, ओ जको नावण कर लियो। अच्छा। अब थोड़ी देर बाद रे मायने एक 8-10 एक लोगां रो संग और बिण रामलाल रे गांव 15 कोस पश्चिम रे मायने गांव हो। बिण गांव रो इज बो संग हो जको एन रामलाल रे खनाकर निकलिया है। तो आपरे एरिया री बोली है, पेरवास है, ओ भली कठे अमेरिका में जावे तो आपरी भाषा में कोई बोली तो बिने फट देती रो है जको ओळख लेवे। अब रामलाल आने जावता देखिया न कह्यो, रे भाया राम राम, जय गंगा माई री। और किए एरिया रा हो, किए गांव रा हो? ए देखन बोलिया, साहब म्हारो गांव अठूं है जको कुंदनपुर, अठूं 150 कोस अळगो है। अच्छा। अर ओ देख बोलियो, ओ हो, देखो रे भाई, आपां इता अळगा एरिया में तीर्थ करने वास्ते आया, अर आपणे पड़ोसी गांव कुंदनपुर रा है, तो कुंदनपुर तो भाई, अर म्हारे जको गांव जोरावरपुरा हूँ कुंदनपुर 15 कोस ही दूर है। तो भाई आपां तो है जको खास पड़ोसी हां, अर थोड़ा रुको जको आपां हथाई कर लेवां। अब वे घड़ी भरिया उण रामलाल रे खने बैठा, अर बिने मायने आपने कहूं एक है जको रामलाल रे मन में विचार हो, ज्यूं रे ज्यूं आपने कहूं एक भरत कुमार नाम रो बहुत ही बढ़िया आदमी, एक पगूं हो खोड़ो, अर बिचारो पगूं लाचार हो, अर बिनी बोली चाली बढ़िया देखी विकास जी। अर ओ रामलाल कह्यो, भरत जी, अर मैं थाने जको धर्म रा भाई बणाऊं, अर गंगा जी रे तट माथे धर्म हुया करे, तो इण वास्ते भाई थे म्हारे कनूं डोरो बंधाय लेवो। अब विकास जी है उठे गंगा रे तट माथे धर्म भाई बणिया, तो वो भरत कुमार ही बहुत ही अच्छो सेणो अन संस्कारी हो। अच्छा। अब दोई भाई प्रेम हूँ एक दूजे हूँ है जको गले मिलिया। अर देखन बोलिया, भाई जे प्रेम भाव राखां तो आपां सगे भाई ही बता हां। अर भाइयो, मैं ही है जको धर्मेलो निभाऊं, अर थे ही है थारो प्रेम धर्मेलो निभाजो, ताकि आपणे दो तीन पीढ़ी तक ही रिश्तो है जको टूटे कोई नी। अब विकास जी, बे देख बोलिया, जणा आपणे म्हारे गांव ताई तो थे है, जको आपां हगळो ही संग हाथे हाथे ही करता होरा आलां, अर जठे मार्ग में रात पड़ी उण जगह आपणा बढ़िया भोजन बणावां, अर जीम जूठन आराम कर लेवां, अर दिन उगता ही भळे पाछा बेवणा हारू होय जावां। अब यूं करता करता धर्म भाई बणियोड़ा अर दोई संग है जको भेळा उठूं पाछा गांव रवाने होगा है विकास जी। अच्छा। अब बेता बेता 15-16 दिनूं है न रामलाल रे गांव पहुंचिया है। अच्छा। और रामलाल श्याम राम आपरे धर्म भाई ने घरे रोकियो है। अर हाथला 10 आदमियां ने बाने कह्यो, रे भाई आज आज म्हारे गांव रुक जाओ, जको प्रेम हूँ हथाई करां। अर पाछो कहनी जोग संजोग वे कांई ठा धर्म भाई अपणे गांव कद आई, अर मैं धर्म भाई रे कद जाऊं। कोई आदमी ने 1 मिनट रो ही ठा पड़े कोई नी। अब विकास जी उण रामलाल रे घरे उण धर्म भाई री बहुत ही अच्छी खातरदारी करी। रात भर प्रेम हूँ रिया। अर सुबह दिन उगो, अर रवाने होण लागा। उण टाइम में वो भरत कुमार देखन बोलियो, भाई थे म्हारूं मोटा भाई हो, अर धर्म भाई बणगा, तो आगे बैसाख री पूनम रा मैं संगत कराऊंला गंगा माई री, और थाने न टाबरिया ने न भुरजाई ने न हगळा ने आवणो है। अच्छा। ओ देख बोलियो, भाई हमें जरूर आवां, अर आपां गंगा जी रे तट माथे भाई बणियोड़ा हां। तो भाई कह नी, मिनख जाणे और रिश्तो राखे न समझे जणा तो हगे भाई हूं बतावे। अर एड़ा कपटी वे, बे तो पछे हगा भाई काम रा वे कोई नी। अब विकास जी, ए तो आपरे गांव रवाने होगा है और धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जान अठीनूं है जको बैसाख री पूनम रे आडा दो दिन रिया हा। अर ओ रामलाल आपरी बैलगाड़ी जोत परी, अर लुगाई टाबरां ने लेन सीधो कुंदनपुर आपरे धर्म भाई रे घरे पहुंच गया है। अब धर्म भाई रे घरे गया तो बहुत ही बढ़िया जागण रो प्रोग्राम राख्योड़ो, सत्संग। अर 2-3 दिन तक धर्म भाई ने रोकिया, आछी खातरदारी करी है और बढ़िया प्रेम री हताया करी। और तीसरे दिन तो रामलाल बठूं रवाने होय गयो है। तो ए आपस रे मायने इत्तो, अरे विकास जी, प्रेम हुयो, जको एक दूजा ने देखने वास्ते आंरी आंखियां तरसण लागी। हाँ सा। अब रामलाल तो पाछो आपरे गांव आइन धंधे लागो, जो कह नी लालच बुरी बला ही वे। हमके नी तो हमके आलां धर्म भाई रे। अठीनूं बो कुंदन जको एक पग हूं हो खोड़ो, जको लाई हूं दोरो बेचतो हो। धीरे धीरे निकलिया 12 महीना, निकलिया 2 साल, अर यूं करता करता विकास जी 5 साल होय गया है। अब वो भरत कुमार कुंदनपुर आलो धर्म भाई ने कई कागज लिख लिखन भेजिया, पण ओ पाछो लिखन भेजतो के भाई हमें महीने भर बाद रे मायने थोड़ो टेम मिली। अब विकास जी, विचार विचार रे माई एक दूजा हूं अठी रो अठी मिलीजियो कोई नी। अर 5 सालां हूं एक दिन रामलाल विचार करियो के भाई आपण है जको धर्म भाई रे उठे आलां, दो रात है जको हथाई करां, अर हमें जे नी आलिया धर्म भाई हूं मिलने तो धर्म भाई ओळबो देई। अच्छा। उण टाइम में वो घर रा टाबरिया ने लुगाई ने देख न बोलियो, थे घरे थोड़ी हावळ ध्यान राखजो, अर मैं जाऊं जको भाई अठूं 15 कोस वां है, तो मार्ग रे माई एकाधी रात रुकणो पड़ी, लगतो 15 कोस है जको थोड़ो रस्तो रेगो अबको। अर मैं मारे धर्म भाई मारो मित्र है, हगे भाई ही पत्तो है। अर आज इत्ता साल होया कागज लिख लिखन भेजे, और मैं 2-3 रात हूं है जको पाछो आय जाऊं। अब देखो विकास जी, वो रामलाल बठूं रवाने हुयो, मन रे माई हृदय में प्रेम, के भाई आज रात बिचे रुकां और कल दोपहर दिन लगभग आपां सीधा ही धर्म भाई रे घरे पहुंच जावां। अब उठूं वो रामलाल रवाने हुयो, अर आपरे गांव जोरावरपुरा हूं 2-2.5 कोस है जको बारे निकलियो है अलगो। अर विकास जी, एकदम झाड़ी आई, क्यों वृक्ष न बीजान पहली घणा होता। अच्छा। और जमीनां बंजर ईज होती, क्यों इत्ता लोग हा कोनी जण हगली जमीन कुण खड़ता। अच्छा। अब 2-2.5 कोस माथे बा एकदम उजाड़ आई, अर उण उजाड़ रे मायने आपने केवूं, और भगवान रा धर्मराज जी रो जको जमराज महाकाल रो रूप धारण करियोड़ो, अर 7.5 फुट तो डीगो ने रंग रो एकदम देखियो वे तो तवे हूं गोरो। अर खने एक मोटो है जको होठ लियोड़ो। अर लारूं 10एक पांवडा माथे आवतो ने खेंखारो करियो है। अच्छा। अर के ओ रामलाल बेतो बेतो पाछल फोरी। ओ मन में विचार करियो रे, मिनख घणाई देखिया। अर मुल्क में ही जावां न, गंगा जी गिया, द्वारका जी गिया, पण एड़ो बॉडीगार्ड तो भाईड़ा, खाली बॉडीगार्ड वाले ज्यूं मैं तो कदी देखियो कोई नी। एन खने आयो न आन केवो राम राम। के वो रामलाल ही केवो राम राम। के सा किसो गांव? के मारो गांव जोरावरपुरो। तो आगे? के आगे मैं जाऊं कुंदनपुर मारे धर्म भाई हूं मिलने वास्ते। और थे कुण हो? के मैं ही कोई गांव तरे जाऊं। तो थारो नाव? के मारो नाव कया करे है काल। रामलाल देखियो रे बेटो, कई तरह रा नाव हुणिया हां। अर कालू जी के देवता, कल्याण जी के देवता, पण खाली काळ और आगे कोई नांव के पूरी मात्रा के वाक्य बणायो ज कोनी। रामलाल कहो, भाई, कांई कियो थारो नांव? के महाकाळ। ओ कियो, अरा रा रा रा, भाईड़ा नांव ही अटपटो लागे है। अर आंरो शरीर ही मने तो थोड़ो और हिसाब रो लागे है। अर मामलो कीं न कीं कोई और है। पण आपणो कांई, ओ आपरे मार्ग जाई, अर आपां आपणे मार्ग जावां, आपां ने तो कोई चिंता है कोई नी। अब देखो विकास जी, वो देखन बोलियो, मैं ही कुंदनपुर जाऊं, अर एक हूं भला दो, एड़ी उजाड़ रे मांई शेर, चीता, नार वगैरह कईयां रो डर है। रामलाल मन में होचियो रे भाई, आपां एकला हां, अर ओ हेठो आदमी है जो कोई शेर चीतो आई, तो आपां ने ही है जको बचाय देई। अब रामलाल बेवे उणने हाथे हाथे, अर डोडो डोडो बीने हामी झांके रे भाईड़ा है, मोटी मोटी प्याला वे ज्यूं तो आंखियां। ए हाथे तो आंटा दियोड़ा मुछियां रे विकास जी। अच्छा। अर रामलाल ने वो आदमी अजीब लागो। अब उठूं बहता बहता विकास जी आगे एक छोटो गिड़ियाड़ी नगर नांव रो गांव आयो। अर बिणूं बारले पासे मार्ग रा बे चार रस्ता फंटे। उण जागा ओ देखन बोलियो, रामलाल, अर थे है जको अठे ऊभा रेजो, अर म्हारे भाईड़ा एक कोई छोटी मोटी कोई रकम भाव अठे देणी रिश्तेदारां ने, बा देन हूं 5 मिनट पाछो आय जाऊं। अब वो काळ राम जाणे एड़ो रूप बणाई परो, अर काळो मोटो एक पाडो बणन गांव रे चौवटे गियो। अर जावता ही है जको चौवटे रे मायने उण एक आदमी रो होण जोग मौत लिखियोड़ी, उणने वो भेटी मार अर बिने खत्म करन पाछो मिनख बण परो गांव बारे आय गियो है। अब गांव में हल्लो मचियो रे भाईड़ा, एक खतरनाक भैंसो आयो और मिनख ने मार दियो। अर ओ भैंसो ओ यूं गियो इण उतरादले मार्ग। अब विकास जी गांव रा 20-30 आदमी होटा लेन आया। अर ओ तो आपरे पाछो वो महाकाळ रो रूप मिनख बणगो, जणा बे तो पाडे रे लारे दौड़ता। रामलाल कह्यो, भायां, हगळा इत्ता होटा लियोड़ा कीकर दौड़ो? अरे के हमार गांव रे मायने एक एड़ो तोजो आयो, अर मोटो पाडो बणियोड़ो, जको गांव में एक आदमी ने खत्म कर दियो है। रामलाल देखियो रे भाईड़ा, अपणे हाथे भाईजी है नी काळो जी। ए जान आया, ए म्हारे हिसाब हूं कठी कोई मामलो गड़बड़ नी कर दियो। अच्छा। अब विकास जी उठूं बेवण लागा, अर 3 कोस रे माथे आपने केवूं एक दादियासर गांव आयो है। अच्छा। अर उण गांव बारले पासे, अर वो महाकाळ मंछिया रूपी एक छोटी थैली ही। वो देखन बोलियो, रामलाल जी, थे होळे होळे बेवो, अर मैं इण गांव रे मांई जाय परो, अर एक कोई आदमी हूं म्हारे बात करणी है। अर हाथों हाथ हूं खातो घणो ही बेऊं, जको थाने हूं दौड़न पकड़ लेऊं। अब ओ उण गांव आगे धीरे धीरे बेवे, जाणियो रे हाथे न आपां एकला डरां कोनी। अच्छा। अब वो तो गांव रे मांई जावता ही आगे पूरे गांव रे मांई जित्ता चार बाड़ा झूपड़ा हा, उण जगह है जको आग लाग गई है। अब कई दो चार जणा जिंदा जळगा। अर हल्लो मचियो। अर ओ तो आपने केवूं 10 एक मिनट पाछो आइन रामलाल रो हाथ कर लियो है। अब लारे हल्लो मचियोड़ो न कई हामी खेतां में गियोड़ा हा, बे ई लोग दौड़ दौड़न जावे रे भाईड़ा, आज गांव रे मांई आग लाग गई। रामलाल सुबुद्धि आदमी हो, अर ओ मन में जाणियो रे भाईड़ा, ए अपणे हाथे बे जका भाईजी कोई गांव में जावे, अर के बिण गांव रे मांई नुकसान हुवे। मने इणो थोड़ो आचार विचार ओपरो लागे है, अर आपां हाथ एड़ो करियो हां, मामलो भाईड़ा कठी अपणे फेंकड़ नी बोलाई दे। अच्छा। अब विकास जी एन हुनियाड़ रे मायने पूगा। रामलाल रे घड़ी घड़ी रा मन गिचर बिचर करे, दही खाऊं के मही खाऊं, हमें वो देखे आने हावळ पूछूं मैं। अब एन आधेटे पूगा आगे एक गांव, अर इने आप बिचे दादिया नगर रे बीचों बीच पूगा। उण टाइम में रामलाल बिचे कह्यो, भाई थोड़ा 10 मिनट रेस्ट करां नो बढ़िया एक है जो पीपळ रो पेड़ ऊभो है, अर छाया में थोड़ी देर बैठ जावां, जको इती देर हूँ आपां ने आराम मिल जाई। अब रामलाल उणने हामी बैठो यूं छेटी घात। देन बोलियो, सा, थारो नांव म्हारे जची कोयनी, और थारो नांव थोड़ो पाछो बताओ। ओ देखन बोलियो, रे रामलाल, म्हारो नांव है महाकाल। के भाईड़ा, थारो नांव एड़ो कीकर दिरायो थारा माँ बाप? देन बोलिया, यूं है रामलाल, तू म्हारी पूरी जाणकारी मती ले भाई, अर म्हारी पूरी जाणकारी लिया हूँ थारे फायदो है कोई नी। है के है करी, तू म्हारो इतो पूरो एड्रेस मत ले। अर जे म्हारो पूरो एड्रेस बतायो तो थारूं इतो है जको वो पावर झिलेला कोई नी। रामलाल कह्यो, यूं है वो, हमें आपां इती बां हाथे बिया हथायां करी हां, अर थे भाईड़ा री मती करजो। थे बिण पहले गांव में गिड़ियारी नगर में गया तो उठे ही एक आदमी खत्म होगो। और हमें इण लारले दादियासर गांव में गया तो इण गांव में आग लाग गई। अर मने थोड़ो आचार विचार लागे ओ नुकसान आलो थारे। और थे किन की तोजो करियो हो, अर मने भाई महाकाल जी थे हाची बात बताई देवो। अब विकास जी उण टाइम में महाकाल देखन बोलियो, अरे भाई रामलाल, मैं हूँ जमराज, डरजे मती। है के है करी, मैं हूँ जमराज। अर आपरो असली जमराज रो रूप धारियो ने रामलाल थर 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 धूजण लागो। अर ओ जमराज देखन बोलियो, रामलाल डर मती, मैं थने है जको भाई धक्को ही नी दूं, अर तू घबराजे मती। तो ही रामलाल रो काळजो फड़क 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 करण लागो है। अच्छा। तो है ओ भाई महाकाल जी, और ए जको गांव रे माई बो भैंसो बणन आदमी ने के बो मैं हीज हो मारण आलो, हैं? के बो मैं हीज मारियो। अर बिण आदमी री भैंसे रे बेटी हूँ मरणी जे जको मौत लिखियोड़ी, जणा मने धर्मराज जी भेजियो, अर मैं जान बिने है जको खत्म कर दियो। तो हमें इण लारले गांव में के इण गांव रे मायने चार लोग जळन मरणा हा, जो इण कारण सूं इण गांव रे माई मैं झूंपड़ा में बाड़ा रे आग लगाई, जको चार आदमियां ने बाळन खत्म कर दिया। और यांरो लेखो जोखो, अर आ देख लो म्हारे कने एक पुस्तक है, आ भविष्यवाणी री पुस्तक है, और इण मायने धर्मराज जी रे पूरो ही बायोडाटा लिखियोड़ो है कि ये गांव रे मायने अर किए आदमी री किण तरीके हूँ मरतू लिखियोड़ी है, बो तरीको ही आगे मैं बणाई परो, अर बिण आदमी ने मार देऊं। अर विकास जी, ओ डरण लागो। ओ कह्यो है वो, तो हमें इणूं आगलो नंबर किनो बापुड़ा, म्हारे ऊपर तो थोड़ी कृपा मेहरबानी राखजो। उण टाइम में बो महाकाल देखन बोलियो, रामलाल, और थे किण जगह जावो? के मैं जाऊं कुंदनपुर, म्हारो एक धर्म रो भाई है, अर बहुत ही अच्छो म्हारो मित्र है, अर भरत कुमार नाम है, जको मैं बिणे घरे म्हारे धर्म भाई रे जाऊं। अच्छा। अर ओ महाकाल देखन बोलियो, हमें तीसरो नंबर थारे उण धर्म भाई रो ही है। अर आज देख लो थे दोपहर री 4:35 बाद में भरत कुमार री मरतू होय जाई। अर ओ रामलाल डरियो रे भाईड़ा, कीकर? के हमें थे जावो, अर बो थारूं मिलणे वास्ते दौड़न आई, अरे म्हारा धर्म भाई आया। उण टेम रे मायने बो एकदम हा भूल जाई, अर ठोकर खान पड़ी, अर पड़ता ही उण भरत कुमार रो प्राण निकळ जाई। अर रामलाल कह्यो, ए ओ महाकाल जी, थाने हाथ जोड़ूं बापुड़ा, म्हारो एड़ो मित्र है धर्म भाई, अर म्हारे कारण हूँ बिणी मरतू हो जाई, तो मैं उणरे घरे तो आज जाऊं कोई नी। महाकाल देखन बोलियो, रे रामलाल, थू चाहे भरत कुमार रे गांव उण घरे जाई, तो ही बिने मरणो पड़ी, अर नी जाई तो ही बिने आज बिणो काल है जको, बिने तो मैं छोड़ां कोई नी। अब ए बातां करता करता होळे होळे बेवे जे। अर विकास जी, बो लारलो जको गांव दादियासर आयो नी, उण जागा बो भरत कुमार कोई काम आयोड़ो हो, अर बिने हमचार लागा, रे भाई, थारो धर्म भाई रामलाल थारे गांव जावे है। अच्छा। बिने कोड लागो रे भाई, को बरी छेटी आगे बेवे है। अर आपां दौड़ अन धर्म भाई रो हाथ कर लेवां, जको आपां चाहे हथाई करता करता जावां, अर सीधा म्हारे घरे पहुंच जावां। अब वो भरत कुमार उठूं दौड़नो हरू हुयो, खोड़ावतो खोड़ावतो, अर आगे एक गांव हो, बिण गांव किलोमीटर एक उले कानी रिया। अर बो लई हेला ई घणा करिया, पण बे रामलाल अर बो महाकाल हुणिया कोनी। अन रामलाल रे खने 10 पांवडा आवता जोर हूं आवाज लगाई, ओ हो हो, आवो धर्म भाई, आवो धर्म भाई। यूं कर अर विकास जी वो खातो खातो रामलाल रे नजदीक पूगो है। जिते ठोकर लागी जान रामलाल रे पगां रे मांय माथो टिकियो बिनो। अच्छा। अर पड़ता ही फूंका हा हुई मूं काढ़ियो डोरो, अर भरत रो हा निकलियो हाव होरो। अब विकास जी ओ देखन बोलियो, आ रा रा रा, वा रे भगवान, वा रे ईश्वर। अर मैं तो 5 साल हूं म्हारे धर्म भाई, अर म्हारो एड़ो अजीज मित्र है, अर इनूं मिलने हथाई करने आयो, अर म्हारे आणे रे कारण सूं इनी मरतू होय गई है। अब विकास जी ओ मन ही मन पछतावो करे। अर ओ दोनूं हाथ जोड़न देखन बोलियो, महाकाल जी, बावजी, हमें थे थारे मार्ग जावो, अर म्हारो है जको थे पीछो मत करो। अर एक बात हूं थाने भले पूछूं, थे इत्ता लोगां ने मारिया हो, अर थे को जिनी मरतू लिखियोड़ी है, बा सब म्हारे हाथूं हुवे है। तो मने थे आ बात बताओ कि म्हारी मौत कद कांई लिखियोड़ी है? अच्छा। अब विकास जी उण टेम रे मांई बो जमराज देखन बोलियो, महाकाल, ए रामलाल, देख, केड़ो ही मनुष्य वो, चाहे राजा, रंक, फकीर, कुण ही वो, अर खुद रे मरतू रो कह दे तारीख बताई दीवे, तो वो चिंता कर कर अर पहले ही होड़ उठन मर जावे। क्यों, खुद री मौत हूं राजी कुण हुवे है? अच्छा। तो रामलाल तू मती पूछ। रामलाल कह्यो, हमें थे इत्ता कार्य करिया हो, अर ए मैं निजरां देख लिया, तो मैं कित्ता साल बचूं, बिनो है जको मने थे कारण बताइए देवो। तो महाकाल देन बोलियो, हुण रामलाल, आज हूं है जको तू आंगलियां माथे गिण लेजे, 6 महीना फिक्स होता ही थारी मौत लिखी है। रामलाल देखियो, ए लो तो बायड़ा मामलो गड़बड़ होय गयो है। अबके 6 महीना हो, बस 6 महीना हूं तू मरेला। तो मने कीकर भाई कोई भैंसो पाडो बणन मारो, ठोकर लागी, कोई कुएं में पड़ूं। महाकाल देखन बोलियो, रामलाल, अपणे थारे जको एरिया रो राजा है, के हां सा है। तो थारे एरिया रा राजा रो किसो गांव है? कि म्हारे 4 कोस ही रामपुर गांव है। तो थारे राजा रे जको पड़ोसी राजा है, 10 कोस बठूं अलगा है। के हां सा है। तो उण राजा रे तू है जको गढ़ में पहुंचेला, अर वो राजा है जको थने फांसी देला 6 महीना पूरा होवता ही, जको फांसी रे कारण थारी मृत्यु होवेला। और अब रामलाल 6 महीना में थारे करणो होवे ज्यूं कर लेजे, और 6 महीना रा दिन एक ही मिनट ही टळेला कोई नी। अब ही तो कहता ही बो महाकाल तो आपरो उठूं अलोप होगो। अर रामलाल हागे पगां ई रवाने हुयो, मार्ग में बेतो बेतो राम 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 सीताराम सीताराम रटे। ए भगवान, आ तो बातड़ी हमें झूठी जा कोई नी। अर 6 महीना होता ही म्हारो तो प्राण निकळ जाई। पण ओ महाकाल केवे के पड़ोसी नगरी रो राजा है, वो राजा थने फांसी देई। तो हूं तो आज तक किने ई कोई गलत बोलियो नी, गाळ रेकारो किने ई मैं दियो नी, अर लड़ाई झगड़ो मैं करूं नी। और जे कोई चार शब्द मने गंदा कह दिया वे, तो मैं तो हुणन बोलो बोलो बैठ जाऊं, पण किनूं ई आज तक ही दो दांत हुयो कोई नी। अब विकास जी वो है जको एक रात बिचे रियो तो रात रा नींद ही आई कोनी। अर सीधो आपरे नगरी रा राजा, बा राजा रे उठे जान फरियाद करी, राजा साहब फरियाद, राजा फरियाद। अच्छा। अर उठूं एक आदमी ने मेलियो रे, जाओ भाई, अर म्हारा टाबरिया ने, अर म्हारी पत्नी ने, अर म्हारा भाया ने, अर काका बड्डा ने, हगळा ने है जको बुलान लेन आय जावो। राजा कह रे कामदारां, इने पूछो केरी फरियाद लेन आयो है। ओ हाथ जोड़न देखन बोलियो, राजा साहब, अर म्हारे निजरां देखतां तीन लोगां ने जको वो महाकाल मारिया। अर म्हारी अकल निकली और मैं म्हारी मरतू बिने पूछ ली, 6 महीना रे मांई मांई म्हारी मरतू वेला और पड़ोसी नगर रो राजा है, वो राजा मने फांसी देई। तो राजा साहब, आप नगरी रा राजा हो न मैं आपरी प्रजा हां, तो राजा रो धर्म हुया करे के भूमि, गऊ, प्रजा और स्त्री री रक्षा करिया करे। अच्छा। तो हमें आप मने एड़ी प्रोटेक्शन देवो और म्हारी है जको रक्षा करो, जको मने कोई तरीका हूं पड़ोसी राजा है जको मार सके कोई नी। अब उणी टाइम रे मायने विकास जी, इण रामलाल ने राजा रे गढ़ रे मायने तो बठे न जको मेन पोल रे खने बणियोड़ी हो रिया। अर उण जगह चार संतरी ऊभा राख दिया के भाई थे रामलाल री चौकीदारी करो। अच्छा। और टेमो टेम बिने भोजन जिमाई दे, सिनान सपाड़ो कर आराम हूं आपरो न बठे हूतो हीज रेवे। अर कोई पक्षी पंखेरू नहीं बिण खने आण दे कोई नी। अब उण जागा विकास जी धीरे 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 अठीनो 6 महीना रो बो है जको दिन पूरो हुयो न ओ क्यो भाईड़ा, महाकाल री बात है झूठी। अर आज रो दिन बधगो, अर आ रात रात बाकी री है, अर सुबह सूरज री किरण देख ली तो 6 महीना न एक दिन हो जाई, अर म्हारी मरतू तो हुवे कोई नी। पण देखो विकास जी, होण जोग लिखियोड़ो होवे, होणहार बलवान होवे, बाकी नु टळे कोई नी। अब रात रा भोजन बीजो कर परा, अर ओ रामलाल तो सूतो है, अर बे संतरी है जको आपरे पैरो लगावे है। अर देखो काल के नी लोह री कोठी में ही नी छोड़े है। अच्छा। अब विकास जी अठीनू तीन पोर रात रा निकलगा, अर चौथे पोर रे माई देखो उण रामलाल सपने रे मायने बिनी बेवनी आदत ही। अच्छा। अब तीसरे पहर में तो कामदारां ने, पहरेदारां ने नींद तो आवे ही है। अच्छा। अब बाने ही है जको बैठा बैठा यूं जेरा लेवे। अर रामलाल नींद रे मायने उठू राजा रे गढ़ मूं उठियो, सीधो है जको घोड़ा रे पायगा में जातो रियो है। अब बठू बढ़िया एक काठियावाड़ी घोड़े माथे सवार होई परो। अर बारू भुजागल किवाड़ खोल परो। अर घोड़े माथे चढ़ता ही आपने केवूं तो घोड़ो दिखण दिशा रे माई रवाने होय गयो। अब 10 कोस माथे हीज जको आपने केवूं, अर सियाराम नगर रा राजा, बा राजा रे न गढ़ रे आगे पूगो है। तो तीन पैर बीतोड़ा, अर देखो बिनो काल हो, तो बा राजा रे जका कामदार हा, बाने सबने ही नींद आयोड़ी। अर ओ तो गढ़ू बारे है जको घोड़े ने छोड़ परो, अर नींद में जुटू सीधो ही जे आपने केवूं सियाराम नगर राजा रे रानी रे महल रे माई पहुंच गयो है। आगे महल में राजा और रानी सूता सणक सणक नींद लेवे। अर ओ तो नींद में चलनी आदत ही, ओ तो जाई परो न अठीने तो राजा सूता और अठीने बीच में रानी सा, अर एक पासे है जको पिलंग माथे जाय न ओ तो रामलाल सोय गयो है। अब अठीनू सुबह बकावटे री टेम हुई, राजा ब्रह्म मुहूर्त में उठता। अर राजा री नजर पड़ी, अर राजा कहो, आ रा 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 रा, पुरुष नाव तो पक्षी अठे परिंदो ही पर नी मार सके। और म्हारे महल में और म्हारी सेज माथे आन ओ दुष्ट कुण सूतो है? अब उणी टेम रे माई राजा तलवार म्यानू बारे काढ़ करे, खड़ो हो दुष्टी, कुण है? अरे तो कहता ही रामलाल एकदम आंखियां मसळन उठियो। अरे देन बोलियो, साहब आप? के मैं राजा हूं, तू मने पहचाणे कोनी? तो साहब मने अठे कुण लाया? अरे सियाराम नगर आला राजा देख बोलिया, हमें बातां मती बणा, अर अब चोरी पकड़ीज गी, जणा तू है बहाना बणावे। अब विकास जी राजा तो आज संतरिया ने आवाज दी, दसेक संतरी आया, अर जंजीरां रे माई हेठो बांध परो, अर रामलाल ने लिजान कैद रे माई बंद कराय दियो है। अब वो घणाई सोगना खावे, हाथ जोड़े, पण बे तो है जको माने कोनी। उण टेम रे मायने विकास जी, अर ओ देखन बोलियो, म्हारे माथे विश्वास राखो। अर भगवान राम जी थारो भलो करी और थे मने छोड़ दो, म्हारी नींद रे मांई चलने री आदत ही, मने ठा ही कोनी। अर थे म्हारी बात तो मानो। अर एक महाकाल मिलियो, वो मने कह्यो, 6 महीना हूं थारी मरतू होवेला और पड़ोसी राज्य रो राजा है, वो राजा थने फांसी री सजा दे। कहे के पड़ोसी राजा सजा देला फांसी री। अब उणी टेम रे मायने विकास जी राजा करे फुर्ती करो एड़ा दुष्ट ने, अर म्हारे राणी रे महल में आईगो तो इने फांसी तोड़ देवो। ओ के रुको तो खरी, अर म्हारी एक आ थाने अर्ज है, अर म्हारे नगरी रा राजा और प्रजा ने हगळा ने पूछ न आवो के भाई रामलाल केड़ो आदमी है। तो देखो दोस्तों, जो अच्छो आदमी होय नी तो बिनी तो हरेक ही पैठ दिया करे, और जो बुरो होय तो बिनी कोई गवाही देवे कोई नी। अब उण टेम में हैंग पाड़े ऊबा कामदार कह्यो, राजा साहब, इत्ती ओ अर्ज करे तो आज रुक जावो, जको इण बात री निंगे करो। अब विकास जी उठूं राजा दो सिपाहियां ने भेजिया, अर वो एक कागज लिखन भेजियो के भाई इण तरीके हूं ओ राजा ने कागज देणो है। राजा आगे उठे हगळे पूरी प्रजा होदे रामलाल गियो कठे। राजा कह्यो रे हाची बात है, अर ओ म्हारे नगरी रे मायने अठे म्हारे गढ़ में जी ने रोकियोड़ो हो के भाई इनो काल लिखियोड़ो है नी, इने फांसी देई पड़ोसी राजा। अर रात रा राम जाणे ओ किकर तो निकलियो है, अर ओ बिल्कुल निर्दोष है, अर इण रामलाल रो कोई कसूर है कोई नी। अब विकास जी राजा देख बोलिया, भाई बोलो, हमें मैं फांसी रो ऑर्डर लिखाई दियो इनो। अन राजा रा में जको सूबेदार सैनिक और आपने केवूं मंत्री जी बोलिया, हे राजा साहब, बचन चूका सो नर मुआ, कौवा मुआ मत जाण, कहा था शमशेर का राजा, खेंची तीर कबाण। तो आप राजा हो, अर फांसी नी दो जणा तो आपरो बचन मर जावे। पण हे राजा साहब, आपने एक मैं सलाह बतावां के काचे हूत री है जको धागे रो बणावो फांसी, अर रामलाल रे गळे में फांसी रो फंदो फेराई दो, जको वो काचे हूत रो धागो टूट जाई, तो रामलाल ने फांसी दिरी जाई, अर आपरो ही बचन है जको कथन झूठो वे कोई नी। राजा कह्यो रे भाई फांसी कैंसिल वे, जरा तो म्हारी बात जावे। अब देखो सजनो, उणी टेम रे मांई विकास जी काचे हूत री है जको फांसी बणाई परी। अर उण जल्लाद ने कह्यो, भाई बुलाओ रामलाल ने। रामलाल ने ठा तो पड़गी के आ हचेली फांसी तो है कोई नी, अर ई फॉर्मेलिटी है, अर हमारो डोरो टूटी, जण आपां तो अपणे राजी खुशी गांव जाता रेवां। अब उणी टेम में राजा हामी कुर्सी लगायोड़ा बैठा, अर बिण रामलाल ने जको बो काचो धागो गळे रे मायने फेरायो है। अर फेरान बो पगां ने नीचू पाटियो आगो खचायो, अर खेंचावतां ही रामलाल रे आ मेन मिणिया आळी नस ही, बा बिण डोरो मांई बड़ परो न बा नस कट गई है। क्यों होण जोग लिखियोड़ो है विकास जी, बो टळे कोनी। अच्छा। अब बा नस कटतां ही रामलाल बोलणो बंद हुयो, अर खून ज्यादा बेगो बिनो जको 15 एक मिनट बिनो ता प्राण पंखेरू उड गया है। अब राजा बहुत भला हा, बळदगाड़ी रे माथे बिनो बो शव है जको ढक परो कपड़े हूं, अर उण रामलाल रे गांव परिजनां ने जको सौंपाई दियो है। तो इण तरीके हूं देखो, बिण रामलाल रो काल लिखियोड़ो हो, अर होणहार वे सजना, वो कदई टळिया नी करे। जणा विकास जी, इण प्रकार हूं देखो, पड़ती बूंद जद किया पसारा, तोटा नफा सब वही लिखाणा। कहाँ जाया कहाँ उपन्यार, कठे लड़ायो लाड, कुण जाणे इण शरीर रा ने कठे पड़ेला हाड। ऐसा। तो देखो सजनो, जो सुख है, दुख है, और जेड़ो जोड़ो है वो भगवान लिख दियो है। और कई बिण जोड़े ने छोड़ न दूजो जोड़ो बणावे तो बे सुख पावे कोनी। और मृत्यु रो समय निश्चित करियोड़ो है, तो वो तो अवतारां हूं टळियो कोई नी। आ इण प्रकार जणा कह्यो, होणहार बलवान करम गत न्यारी, अरे जो लिख दिया विधाता लेख, बे टळे नहीं टारी। अच्छा। अब आ बात दोस्तां ने सुणाई, हां, केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा, क्यों के होण जोग वे, होणहार दोस्तों कदे टळिया नी करे। इण बात रे में अगर कोई किणी प्रकार री त्रुटि वे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ साहब। और ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक और शेयर करजो, और जो चैनल माथे नया मेहमान हो वे चैनल ने सब्सक्राइब करजो सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।